असलामेकुम दोस्तो अॼु जो असांजो टॉपिक आहे फिज़िक्स ऐं उनजी वस फिज़िक्स छा आहे इल्मु फिज़िक्स एंशंट ग्रीक ॿोलीअ जे लफ़्ज़ फिज़िकॉर्स मां वरितलु आहे जंहिंजो मतिलबु आहे नॉलेज ऑफ नेचर या तव्हां उनखे स्टडी ऑफ नेचर बि चई सघो था फिज़िक्स में असीं मादे तवानाई ऐं उन ॿिनि जे विच में जेको तालुक़ु आहे उन जे बारे में असीं स्टडी कंदा आहियूं पढ़ाई कंदा आहियूं फिज़िक्स में जीविच्चे मादो छा आहे उहा शइ जेका वज़न रखे ऐं जॻह वलारे उन खे असीं मादो चवंदा आहियूं मिसाल तौरु महज़ किताब पाणी कुर्सी वग़ैरह ऐं एनर्जी यानी तवानाई कम करण जी सलाहियत खे असीं तवानाई चवंदा आहियूं तवानाई जा खोड़ क़िस्म आहिनि नेक्स्ट वीडियो में पाण उनखे डिस्क्राइब कंदासीं हाणे मेटर ऐं एनर्जी जो कीअं तालुक़ु हूंदो आहे में मिसाल तौरु पखो आहे उहो छा ऐं बिजली चाहे इलैक्ट्रिकल एनर्जी आहे उहा पंखो छा ते हलंदो आहे इलैक्ट्रिकल एनर्जी ते हलंदो आहे इहो मेटर ऐं एनर्जी जो हिकड़े क़िस्म जो तालुक़ आहे जीअं पंहिंजी बाइक थी बाइक चाहे मैटर आहे उन में जेका फ्यूल एनर्जी हूंदी आहे उहो बि एनर्जी जो क़िस्म हूंदो उन तालुक़ खे बि असीं फिज़िक्स में